السلام علیکم. وعلیکم السلام. مرشد کیا حال ہے آپ کا؟ ٹھیک ہے؟ میں آپ کا خادم ہوں، مرشد نہیں ہوں، میں آپ کا نوکر ہوں. اللہ تعالیٰ آپ کو عزت دے. کیا السلام علیکم ورحمۃ اللہ. میں پچھلے ویک بھی آیا تھا. میں 3-4 گھنٹے بیٹھا رہا ہوں. میں نے بہت ویٹ کیا. ابھی بھی میں 4-5 گھنٹے سے بیٹھا ہوں، کبھی ادھر کبھی ادھر. تو معذرت. میں بیان نہیں کر سکتا. اللہ پاک آپ کو خوش رکھے، آپ کو آباد رکھے. جو آپ کر رہے ہیں بہت اچھا کر رہے ہیں. میں سنی تھا، آپ سے پہلے سنی تھا، تو میرے گھر میں بتایا جاتا تھا کہ شیعوں کے ساتھ کھانا حرام ہے. یہاں تک بتایا جاتا تھا کہ میرے گھر میں یہ بتایا جاتا کہ اگر آپ شیعوں کی لڑکی سے نکاح کر لو گے پورے خاندان کو شیعہ کر دے گی. تو یہ چیزیں مجھے بہت ہٹ کرتی تھی. پھر جب میں مدرسے جانے لگ گیا، وہاں پہ ساتھ مجلس تھی، وہاں پہ محرم میں مجلس میں جاتا تھا، سنی تھا. تو میں گیا مجلس میں، جاتا تھا. وہ میرے ساتھ جو میرے دوست تھے نا، جو میرے ساتھ پڑھتے تھے قرآن مجید، وہ جا کے میرے قاری صاحب کو بتاتے ہیں یہ شیعوں کی مجلس میں جاتا ہے. وہ آج تک مجھے بات نہیں بھولتی. میرے قاری صاحب نے مجھے بہت مارا کہ تم وہاں کیوں جاتے، ہمارے تو وہاں جانا بنتا ہی نہیں ہے. تو وہ چیز پھر میں نے مدرسہ چھوڑ دیا. بعد میں نے پڑھنا شروع کیا اور میں نے آپ کو سننا شروع کیا. میں تقریباً آپ کو 2 سال سے سن رہا ہوں ماشاءاللہ. تو میں کافی ٹائم سے ٹرائی کر رہا تھا کہ میری آپ سے بات ہو. میں مطلب کہ ذہنی طور پہ بہت ڈپریسڈ ہو گیا تھا کہ یار فیملی والوں نے بھی یہ چیز کہہ دی کہ ہاں بس تم ختم ہے، آگے اب نہیں ہے، تم نے تو اپنا دین بھول گئے ہو جب تم وہاں چلے گئے ہو. مجھے کلمہ پڑھا دے بس. میں کچھ اور نہیں چاہتا. میں بہت اللہ آپ کو عزت دے، اللہ سلامتی دے. بولو بسم اللہ الرحمن الرحیم. بسم اللہ الرحمن الرحیم. اشہد ان لا الہ الا اللہ اشہد ان لا الہ الا اللہ وحدہ لا شریک لہ وحدہ لا شریک لہ واشہد ان واشہد ان محمدا محمدن عبدہ ورسولہ عبدہ ورسولہ واشہد ان واشہد ان فاطمۃ الزہراء فاطمۃ الزہراء سیدۃ نساء العالمین سید النساء العالمین واشہد ان واشہد ان امیر المؤمنین امیر المؤمنین علیاً علیاً خلیفۃ اللہ خلیفۃ اللہ وخلیفۃ رسولہ وخلیفۃ رسولہ ووصیہ بلا فصل وفسی بلا فصل واشہد ان الحسن والحسین واشہد ان حسن والحسین وعلی ابن الحسین وعلی ابن الحسین ومحمد ابن علی محمد ابن علی وجعفر ابن محمد وجعفر ابن محمد وموسى ابن جعفر وموسى ابن جعفر وعلي ابن موسى وعلي ابن موسى ومحمد ابن علي ومحمد ابن علي وعلي ابن محمد وعلي ابن محمد ومحمد والحسن ابن علي ومحمد والحسن ابن علي والحسن ابن علي والإمام المهدي والإمام المهدي ابن الحسن ابن الحسن خلفاء الله وخلفاء الله وخلفاء رسوله وخلفاء رسوله وحجج الله وحجج الله وأئمة الهدى. وأئمة الهدى. آج سے میں 14 معصومین علیہم السلام کا آج سے میں 14 معصومین علیہ السلام کا پنجتن پاک علیہم السلام کا پنجتن پاک علیہ السلام کا
12 इमामों का 12 इमामों का गुलाम इब्न गुलाम हूँ। गुलाम इब्ने गुलाम उनसे मोहब्बत और उनकी इताअत मेरा दीन है। उनसे मोहब्बत उनकी इताअत मेरा दीन है। उनके दुश्मनों पे लानत बेचता हूँ। उनके दुश्मनों पे लानत भेजता हूँ। उनके कातिलीन पे लानत बेचता हूँ। उनके कातिलीन पे लानत भेजता हूँ। अल्लाह ताला आपको जज़ाए खैर दे। अल्लाह ताला इंशाअल्लाह दुनिया व आखिरत में आपको ईमान दे और इंशाअल्लाह आखिरत में आले मोहम्मद अलैहिस्सलाम के साथ मशहूर फरमाए। सलामत रहो, जिंदा रहो। थैंक यू सर। मेरे 2 क्वेश्चन है। मैं जी जी 1-2 जी जी क्वेश्चन में थोड़ा सा कि अगर जी मैं मतलब कि कभी इस चीज को थोड़ा सा लेता हूँ कि ये जो हम अलम पाक लगाते हैं घर पे, और ये जो हम क्या कहते हैं वो मातम करते हैं जो शिया लोग खुद को मारते हैं, मैं इस डाउट में हूँ कि अगर मैं करूँ तो ये जायज है और मतलब कि ये फर्ज तो नहीं है, अगर ना करूँ तो कोई इसमें देखिए इशू तो अलम नहीं है? लगाना, देखिए रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का अलम था, ठीक है ना, जो वो जंगों में उसको निकालते थे और इस्लाम की इज्जत उसी अलम में थी, यानी वो मुसलमानों की लश्कर की निशानी थी। ये अलम है। अलम उन्होंने किसको दिया था? अपने भाई अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलाम को दिया था। फिर अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलाम की अलम होती थी जंगों में। इमाम हसन इमाम हुसैन अलैहिस्सलाम की अलम थी, और इमाम हुसैन अलैहिस्सलाम की अलम जो है करबला में उनके भाई हजरत अबुल फजल अब्बास अलैहिस्सलाम के दस्त मुबारक में थी। फिर जो है वो जो है वो इमाम हुसैन अलैहिस्सलाम के सारे लश्कर शहीद हो गए, और फिर जो है शिया वो अलम टूट गया, अलम गिर गया, अलमदार भी शहीद हो गए। तो फिर ये हुआ कि शिया उसी की याद में उस अलम को, उसी सुन्नत में अलम अपने बाज, सब शिया नहीं, बाज शिया अपने घरों में, बाज लोग अपार्टमेंट में रहते हैं, बाज नहीं होता ना, तो वो अलम लगाते हैं बिलखुसूस गांव वगैरह। ये कोई ज़रूरी नहीं है कोई अलम लगाते, अगर लगा दे तो अच्छी बात है, ना लगाए तो कोई गुनाह नहीं है, ये बात है। अब जो लोग मातम करते हैं, देखें ये कि इमाम हुसैन अलैहिस्सलाम के गम में रोना, मुसीबत में इज़हार गम करना, ये एक बहुत बड़ी इबादत है इस दुनिया में। देखें इतना सवाब अल्लाह जानता है, इतना सवाब जो अहले बैत अलैहिस्सलाम के मातम में है, उनके लिए गिरिया करने में है, उनके लिए नौह सराई में है, इतना सवाब बहुत सारे कम अमाल में, शायद किसी अमल में इतना सवाब ना हो, इतना ज्यादा इसकी फजीलत है। तो इस गम में अगर आप इंसान नोहा अगर सुनता है ना, नोहे के दौरान अगर रोए तो बड़ी अच्छी बात है। मतलब रोए, मतलब नोहे भी इतने सख्त होते हैं, बिल्कुल अगर रोए ये बहुत अच्छी बात है। अगर नहीं रोता है, रोने की आवाज बना दे, अच्छी बात है। अगर मसलन उसका हाथ सीने पे जाता है, ठीक है, मारता है, यानी इस गम का इजहार करता है, ये बड़ी अच्छी बात है कि अहले बैत अलैहिस्सलाम ने इसका हुक्म दिया है कि हमारे गम में मुसीबत का तुम इजहार करो, आज़ादारी का इजहार करो। तो ये बड़ी अच्छी बात है, बशर्ते ये कि खुलूस के साथ हो, दिखावे के लिए ना हो कि भाई लोग देख रहे हैं मैं कर रहा हूँ, जो ख़वातीन देख रही हैं तो मैं जोर से मारूं, ठीक है ना, वो तो बेवकूफ़ी, वो जहालत है। अगर कोई, मैं नहीं कहता कोई करता है, अगर मैं कहता हूँ अगर कोई इस तरह करे तो जहालत। तो अगर कोई करे तो ये बहुत बड़ी अच्छी बात है, इसकी बड़ी फजीलत है, बड़ी दुआ, बड़ी इसकी सवाब है, ठीक है ना। तो ये अर्जिया है। अगर कोई नहीं करता है तो वो बहुत बड़ी फजीलत से महरूम रहता है, ठीक है ना। अगर कोई नहीं करता, ये ऐसा है कि मसलन कोई आपके घर में जन्नत के दरवाजे खुल जाएं और आप कहते हैं कि अभी मैं कल इंशाल्लाह इस दरवाजे में दाखिल होऊंगा, इस तरह है, ठीक है। ये करना अच्छी बात है। ओके, थैंक यू सर। ओके, सही आगा जी, अल्लाह पाक आपको खुश रखे, अल्लाह पाक आपको लंबी जिंदगी दे, जो आप काम कर रहे हैं। सलामत रहो, जिंदा रहो। थैंक यू मेरे भाई।